روشن ضمير جي اڄ ياري آهي، دستگير جي اڄ ياري آهي، دستگير جي. دستگير جو شان هلي، دستگير جي ڪرامت هلي. هٿ مٿي کڻي ڀيڄ دستگير جو نعرو. قربان وڃان پيرن جي، پير جي مقام تان. ادا ٻين کي پير مليا تو اسان جا ڀاڳ ڀلا جو نصيب ۾ پيرن جو پير دستگير آهي. بابا جنهن کي پير ملي اهو به ٻانهن لوڏي هلي. بابا تيڪون اپنا مرشد پيارا هي ته اسان ڪو به اپنا مرشد پيارا هي. جيڪو پير ملي اهو به خوش ٿيوي، جيڪو پيرين دا پير ملي. ڀئي هٿ مٿي کڻي ڀيڄ دستگير. اڄ ياري آهي دستگير جي، قربان وڃان پيرن جي، پير جي مقام تان. مريد ڪٿي به هجي مرشد جي نظر مريد جي مٿان ٿيندي آهي. بغداد جو شهر آ، ٿڪيل. سبحان الله. زال مڙس پاڻ ۾ ڪچهري پيا ڪن، زال مڙس پاڻ ۾ ڪچهري پيا ڪن. هاڻي گهر واري ٿي پنهنجي مڙس کي چوي، او منهنجا ور، مان به مرشدن واري آهيان، منهنجا ٻچا به مرشدن وارا آهن، اسان جي سڄي گهر ۾ هڪڙو بي پيرو تون آ. اسان جي سڄي گهر ۾ بي پيرو هڪڙو تون آ، ٻيا سڀ پيرن وارا آهن. مان مشورو ٿي ڏيان، مشورو ٿي ڏيان، 60 سال عمر گذري وئي اٿئي، ڪو ڪامل نه ورتو اٿئي، تنهنجا پير قبر ۾ پيا آهن. مان صلاح ٿي ڏيانء، بي پيرو ٿي نه مرجان، او دنيا مان مرين ته ڪنهن ڪامل جي دامن ۾ هٿ وجهي پوءِ مرجان. هيءَ دنيا به سوار جي ويندئي ته آخرت به سوار جي ويندئي. رب ڪريم فرمايو، ومن يضلل فلن تجد له وليا مرشدا. منهنجو رب ٿو فرمائي، مان جنهن کي گمراهه ڪندو آهيان ان کي ڪامل مرشد نه ڏيندو آهيان. او قمر دين چانڊيي ۾ ياريءَ ۾ اچڻ وارا، معلوم ٿيو جنهن سان رب راضي ٿيندو آهي ته پنهنجي ڪامل ٻانهي جي دامن نصيب فرمائي ڇڏيندو آهي. ٿڪجي پيا ته پوءِ بس ڪيون. منهنجي محبوب جا پروانو، دلبر دستگير جا ديوانو، زال مڙس جي پاڻ ۾ ڪچهري پئي هلي ته ان کي واقعي دل ۾ ڌڪ لڳو، 60 سال عمر گذري وئي آهي، جيڪو به ڪامل مليو آهي مان ته عيب ڪڍڻ ۾ پورو هيم، هن ۾ عيب آ، هن ۾ عيب آ، 60 سال ۾ ڪو مرشد نه ڪري سگهيو آهيان، حياتيءَ تي ڀروسو ڪونهي، رات سمهان صبح جو اٿان لاءِ نه، حياتيءَ تي ته ڀروسو ڪونهي. هاڻي دل ۾ خيال ڪري رات جو 2-2:30 بجا جو ٽيم آ، وضو ڪري 2 رڪعتون نفل پڙهي، هاڻي دعا ٿو گهري، او منهنجا مولا، مان هينئر گهر کان ٿو نڪران، جيڪو پهريون شخص مليو اهو منهنجو مرشد آ. سبحان الله. جيڪو پهريون شخص مليو اهو منهنجو مرشد آ. دعا گهري ڪري هاڻي 2-2:30 بجا جو رات جو ڪو بزرگ ته ڪونه گهٽين ۾ گهمندا، اهي چور ڌاڙيل. سبحان الله. ڏاڍا ته چئو نه. سبحان الله. بس رات جو 2:30 بجي جو۔ पंहिंजे घर जो दर खोले जीअं जो घिटीअ में आयो त उन महिल चोर बि घिटीअ में दाख़िल थियो। जीअं जो दर खां ॿाहिरि आयो पहिरियों नज़र वञी चोर ते पई आहे। कहिड़ो वाइदो करे आयो जेको पहिरियों शख़्स मिलियो उहो मुंहिंजो मुर्शिदा। कंहिं ते नज़र पई? चोर ते नज़र पई। चोर जी वरी हिन ते नज़र पई। हाणे हिन खां दाह निकिती दिलि में त मुर्शिद मिली वियो। हुन चोर जो ॾिठो यार को भाॻियो थियो, चोर बीह रहियो। हिक विख अॻिते पियो विझे त हो पंज पोइते पियो विझे। हिन यार ॻाल्हि ॿुधी थोरो बीह तो में कमु आहे, चई मां तुंहिंजो कमु सम्झां थो। बीह तो में कमु, चई मां तुंहिंजो कमु सम्झां थो। घणा ई हथ लॻल आहिनि, ॾाढा न जाओ। हुन चयो यार बीह, चई मां सुथरो कोन बीहंदुमि। हिन दिलि में ख़्यालु कयो मां रब सां वाइदो करे आयो आहियां, निकिरी न वञे। बीह बीह करे दादा पंज विख विझे तो 20 पोइते पियो विझे। बीह बीह करे भड़को ॾेई भॻो, हो बि भॻो पर हिकिड़ो भॼण में तेज़। नेठि पहुची करे उनखे ॼंगुनि में भाकुर हणी करे दसियाई। उन चयो यार मां थोरो दहमान त कयां त मूंखे छो वरितो अथई। दहमान खे यार मां तुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो आहे, बिना वजह मूंखे ॾीड़ाए ॾीड़ाए अची दसियो अथई, ॻाल्हि छा आहे? तूं मुंहिंजो मुर्शिद आहीं, मां तुंहिंजो मुरीद आहियां। बाबू इहे मुर्शिद खे भॼाइबो आहे। मुर्शिद मां तोखे न भॼायो आहे, तूं मूंखे भॼायो आहे। तूं मुंहिंजो मुर्शिद आहीं, मां तुंहिंजो मुरीद आहियां। ॻाल्हियूं कहिड़ियूं थी कर, मां पाण बेपीरो आहियां। पीर वारे जा हे कम कोन हूंदा, मां पाण बेपीरो आहियां, त तूं अची मूंखे मुर्शिद अची कयो आहे। चई तुंहिंजी मर्ज़ी आहे, तुंहिंजी कज़ा जला आहे, मां रब सां वाइदो करे आयो आहियां, महिरबानी कर मूंखे पंहिंजो मुरीद बना। हुन चयो यार मूं में एतिरा अफ़ाल भला कोन्हनि, ओ अदा महिरबानी कर कंहिं ॿिए दर ते वञे, न मां रब सां वाइदो करे आयो आहियां, पहिरियों नज़र तो ते पई आहे, महिरबानी कर मूंखे पंहिंजो मुरीद बना। हुन चयो यार मूंखे छॾ कंहिं ॿिए वटि वञ। हिन चयो त हे चिचड़ थी चिंबड़ी पियो, हाणे हिन में जान छॾायां कीअं? चए भई यार मां तुंहिंजो मुर्शिद। चए हा साईं, तूं मुंहिंजो मुरीद आहीं। चए हा, हाणे मूंखे छॾ त मां वञां। ईअं कोन छॾींदोमांइ जेसिताईं मुरीद न कंदे। यार अजीब माण्हू मां फासी वियो आहियां। चए पर मां पंहिंजा ऐब ॿुधायां त पोइ छॾींदो। यार तोखे ख़बर आहे मां केरु आहियां? हिन इलाइक़े जो वॾे में वॾो चोर मां आहियां। अदा मूं में ऐब अथई, मूं में ऐब अथई। जॾहिं पंहिंजूं आजिज़ियूं ॿुधायईं, पंहिंजा ऐब ॿुधायईं, यार मां पहिरियों पीर ॾिठो आहे एतिरी आजिज़ीअ वारो, हूअं छॾियाई आहे, पर हाणे असुलु न छॾींदोमांइ। महिरबानी करे जेताईं मुरीद न कंदे न छॾींदोमांइ। अॼु तार मां ॿेड़ो तरियो, मिठा तुंहिंजे करे ग़म दर्द वारो वरियो, मुंहिंजा मिठा तुंहिंजे करे। करामत हले यादि वरी ॿिए दफ़े थकिजी पिया त पोइ बसि कयूं, थधि बि वधी वई आहे न। आशिकनि खे त थधि लॻे ई कोन पई, अल्हम्दुलिल्लाह। हथ मथे करे भेज दस्तगीर जो नारो। अल्लाहु अकबर। दस्तगीर जा ग़ुलाम न पियो छॾे। हुन चयो यार भला हीअं था कयूं, मूंसां गॾिजी हल, मां चोरी थो कयां, चोरीअ जो सामान तोखे अखियुनि सां ॾेखारियां, पोइ त मञींदे, पोइ त छॾींदे। चए इहो सौदो सही आहे। हाणे गॾिया पिया अचनि, चइसि यार हाणे तूं महिरबानी कर, तूं कंहिं घर में गॾु हलंदे त चोरीअ जे लाइ तूं बि गुनाहगार थींदे, तूं ॿाहिरि गलीअ में वे। ओ मां चोरी करे सामान तोखे अखियुनि सां थो ॾेखारियां, मां रब खे हाज़िर नाज़िर करे थो चवां मोटी ईंदुमि। हिन खे इलाज करे गलीअ में विहारियईं, उहा गली छॾे करे ॿी गलीअ में आयो। हिकिड़ी दीवार हुई, उहा दीवार क्रॉस करे अंदरि जो आयो। हिकिड़ो कमिरो हो, दर खोले जीअं जो कमरे जे अंदरि दाख़िल थियो, उहो कमिरो तो असांजे पीरनि जे पीर दस्तगीर जो हुजरो मुबारक हो। मथे करे भेज दस्तगीर पीरनि जे पीर जे हुजरे मुबारक जे अंदरि जो आयो। थोरी ऊंदाई पई लॻे, हीअं जो हथ हयईं, हिकिड़े में तस्बीह मिली आहे, ॿियो हथ हयईं, ॿिए में मुसलो मिलियो आहे। हिन जे दिलि में ख़्यालु आयो, यार अॼु चकर अलाए कहिड़ो आहे, हो मिलियो त मुरीद कर, हेॾे तस्बीह बि मिली आहे, हेॾे मुसलो बि मिलियो आहे, हाणे छा कयां? बस सोचे जीअं जो कमरे जे अंदरि ॿियो कमिरो आहे, दर खोले जीअं जो अॻिते आयो, उन कमरे जे अंदरि कुंड में नंढड़ो ॾीओ पियो ॿरे, भरिसां मुसलो विछायो पियो आहे। जीअं जो क़रीब आयो, हीअं जो नज़र करे उन मुसले ते पीरनि जो पीर दस्तगीर रब जी इबादत करे रहिया आहे। वाह मुर्शिद करीम, सुभान अल्लाह, सुभान। पीरनि जो पीर इबादत पियो करे। जॾहिं गौसुल आज़म दस्तगीर ते नज़र पई, हिन जे जिस्म में सख़्ता तारी अची वई, न विख अॻिते पियो विझी सघे, न विख पोइते पियो विझी सघे। उते वेही रहियो, वेही रहियो। मुंहिंजे पीरनि जे पीर सलाम वरायो, अञा ॻाल्हायो न। हेॾो हज़रत ख्वाजा खिज़र आयो, ओ पीरनि जा पीर, रब तोखे वलियनि जो सरताज बनायो आहे, रब करीम तोखे वलियनि जो इमाम बनायो आहे। ओ सुहिणा, फलाणे इलाइक़े में हिकिड़ो वक़्त जो कुतुब फौत थी वियो आहे, उन इलाइक़े जो कामिल वली अव्हांखे मुक़ररु करिणो आहे। अञा ख्वाजा खिज़र ईअं जो चयो, मुंहिंजे पीरनि जे पीर उन चोर ॾे निहारे फरमाइनि था, ओ ख्वाजा खिज़र, हे जो आयो आहे मत बगदाद जे गलियुनि में चवे दस्तगीर जे दर तां खाली मोटी आयो आहे। ओ ख्वाजा खिज़र, अॼु वक़्त जो कामिल हिन चोर खे ई था बनाए छॾियो। हथ मथे खणी भेज रड़ करे दस्तगीर जो नारो ॿुधाए, उन ते बि दस्तगीरी नज़र, उन ते बि मुर्शिद दस्तगीर जी नज़र। हथ मथे करे भेज दस्तगीर जो नारो। दस्तगीर जा ग़ुलाम, जीअं जो मुंहिंजे पीरनि जे पीर ईअं फरमायो, हिन जे अखियुनि मां पाणीअ जो मींहुं हलियो आहे। सुणा, मां त चोरीअ जे लाइ आयो। पाण फरमाया, बा तव्हांजो पंहिंजो कमु आहे, अल्लाह वारनि जो पंहिंजो कमु आहे। नज़र थी आहे निगाहे वली में वो तासीर देखी, बदलती हजारों लाखों करोड़ों की तकदीर देखी। जो नज़र थी वई आहे, वक़्त जो कामिल बणिजी वियो आहे। इहा ई अल्लाह वारनि जी नज़र आहे। बदबख़्त अचे भाॻनि वारो बणिजी वञे, बेनिमाज़ी अल्लाह वारनि जे दर ते अचे निमाज़ी बणिजी वञे, ओ बेहया अचे हया वारो बणिजी वञे, अदा दोज़की अचे जन्नती बणिजी वञे। वाह, मुंहिंजे पीरनि जे पीर जी नज़र थी आ, वक़्त जो कामिल बणी वियो आ, मुसले ते बि इबादत शुरू करे ॾिनई। हिकिड़ो ॾिहाड़ो, ॿ ॾिहाड़ा, टे ॾिहाड़ा गुज़रिया। मुंहिंजे पीरनि जे पीर फरमाया, फलाणे इलाइक़े में तुंहिंजी ड्यूटी लॻाई वई आ, पर उन खां अॻु में जेको परी गलीअ में पंहिंजो मुरीद विहारे आहे, उहो तुंहिंजे इंतज़ार में वेठो आहे, वञी उनखे मुरीद करे आ, पोइ वञी पंहिंजे फ़ैज़ खे हे जो आयो ॾिसे त उहो वाक़ई अञा गलीअ में वेठो आहे। ॿ टे ॾींहं थिया आहिनि, उञनि ते बुख ते जीअं जो नज़र पए, मुंहिंजा लाह कढी छॾे। सुभान अल्लाह। अदा मूंखे टे ॾिहाड़ा उञनि बुखनि ते विहारी चोरीअ जो सामान खणी आहे। अञा उनजो ईअं चवणु, हिन जे अखियुनि मां पाणीअ जो मींहुं वसी पियो। अदा वियो त चोरीअ जे लाइ, पर पीरनि जे पीर जी नज़र थी। दस्तगीर मुंहिंजूं तक़दीरूं मटे छॾियूं। हे लफ़्ज़ शान वणंदा हथ मथे खणी रड़ करे दस्तगीर जो नारो। ओ अदा पीरनि जे पीर पंहिंजे नज़रुनि सां पंहिंजे फ़ैज़ सां मूंखे रंगे छॾियो आहे। त मां दस्तगीर जे फ़ैज़ सां वरी तोखे रंगे जेको ॾाढिया नारो ॿुधाए, उनखे बि पंहिंजे शान मान सां रंगे छॾिजां। दस्तगीर जेको दिलि वारी राड़ करे, उनखे ॾुखियो ॾींहुं न ॾेखारिजां। जेको अञा राड़ करे, हर पाप जा ॿेड़ा पार फरमाए छॾियां। सीने जो ज़ोर लॻो करे चओ। बसि आख़िरी शहर ॿुधो आहे। माशा सभु तयारु वेठा हो, घबराए न। खैर दिया, पर सभिनि जो इरादो इहो ई आहे। कंहिं बि मुश्किलात